संगी संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगी, तुहरो मन के कोनो दिन बिहाव होए रहिस होहे, है ना? ओहू दिन एक जमाना रहे, ओहू समय बर बरात जावय, खाना पीना होवय, अउ महाराज मन के बीच म अइसे बइठ के शादी के सकल काम होवय गा, है ना? बिहाव होवय, गठजोड़ाव होवय, गौना पठौनी होवय, फेर एक पठौनी, दू पठौनी, तीन पठौनी होवय। हमार जमाना म आत आत ना वो तीन चार पठौनी बंद हो गइस, फेर एक पठौनी वाला बाँच गइस। लेकिन दही टिकावन होवय, समधी मन के सम्मानपूर्वक बुलौवा होवय, बर बिहाव होवय, तब जाके भात साग ला बइठ के प्रेम पूर्वक परोस के खावय गा। दुनों समधी के दुख सुख ला अपन गोठियावय, अउ एकदम भाई बढ़ चढ़ के, तैं मैं तोर ले का कम हंव, मोर पूंजी का कम हे, मोर पूंजी अइसे हे, मोर अतका पहुंच पहचान हे, मैं जइसे शादी, अइसे नइ होत रहिसे भाव भाई। ओ समय सगा समाज म सब बरोबर भाव से बिहाव ल करे गा। कतको पूंजी वाला के मैं बरात गएंव संगी, लेकिन झकास वाला नइ होत रहिस ओ जमाना म। लइकन अब धीरे धीरे पढ़ लिख गे गा, अब नया एज के फैशन आइस गा, new generation fashion, new age के विवाह, है ना? शादी कम, झकास पार्टी, फोटोग्राफी ज्यादा। आजकल के बिहाव म ना एकेच बूता देखे ल मिलथे, चाहे वो गरीब होवय कि चाहे वो अमीर होवय, चाहे वो नौकरी वाला होवय, चाहे वो लठरुआ बेरोजगार होवय, चाहे वो ब्यूटीफुल स्मार्ट नोनी होवय, चाहे निमगा केचकेचहा वो बाबू होवय, है ना? सकल सूरत गत मरहा, कमाई धमाई देखे ताके, अउ बिहाव होथे त बड़ राजा हो जाथे गा, भारी। त आजकल के कतका कन बर बिहाव देखथन संगी, बिहाव मतलब झकास पार्टी अउ जम के फोटोग्राफी, भारी फोटोग्राफी। ए, देख ले बस, महूँ एक ठो बिहाव म ना अइसने फंस गए रहेंव। 8 दिन पहिली महूँ एक ठो बिहाव म फंस गएंव गा। अब देखेंव बिहाव, अरे बाबा, बिहाव माने झकास पार्टी, देसी के साथ विदेशी व्यंजन, अउ का गा? अब फोटोग्राफी, वीडियोग्राफी, है ना? अब देखेन गा, आइस बरात एकदम बढ़िया, तन तन एक प्रकार के ड्रेस, जइसे टीवी म, वीडियो म, अब फिल्म म आथे तइसनहा, हाँ, आइस समधी सजन मन अइसे बढ़िया एकदम हंसत खेलत अउ धुमाल बजत, रंगा झंगा लाइट अउ आनी बानी के वो सब ममहई लगाए। हाँ, कतको आनी बानी के ममहई लगा रहिस, तभो देसी के बास ह नाक म ही जात रहिस। बड़ देसी के बास ह भारी हो जाथे गा। हमार नाक तो अउ का पिए पाए तो सीखे नहीं, बचपना ले कुछ जानन नहीं है। अब रंग गुलाल होइस, मार बेंदरा बरोबर हो गए सब। हाँ, समधी मन सब एक दूसर से लगाइस घला। अउ ओकर बाद आइस गा एती बरतियन, अरे एती समधी मन के होते धक्का मुक्की थोड़ा बहुत अइसे औपचारिकता पेल दी दर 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 दर। अउ बड़का भारी जगह म गा, अच्छा बड़े मंगल भवन बोलथे, अरे मैं ओला खवास भवन कथों, जिहाँ खाए के भर भारी व्यवस्था आनी बानी के। अउ बड़ पूंजी वाला रहिसे गा, ओहू मन जेन बिहाव करे रहिसे तेन मन, उनकर पहली पीढ़ी म पूंजी नइ रहिसे, त भूख रहिसे दुनिया ल देखा देन, हमू मन पूंजी हे, हमू जइसे खवा सकथन, हमू भव्य पार्टी कर सकथन, हमू भारी खर्चा कर सकथन, अइसे कहि गा शौक, भारी शौक, हाँ, लइकन के शौक, सियान के शौक, सबे शौक के शौक, भारी खर्चा। मोर तो आँखी फूट देख के गा चकरा गे गा देखेंव त। हाँ, आनी बानी के गज, बाप पुरखा म नइ देखे देखे हन तइसना। बड़े बड़े फिल्म म स्टार वाले मन उसने पार्टी सार्टी बना खाथे। हाँ, अब बरतियन एकदम अच्छा बहुत कन स्टॉल लगे रहिसे गा, मनमाने स्टॉल। हाँ, अब बरतियन टूट पड़िस अउ का, जइसे कोटना म भैंसा टूट पड़थे नहीं का, तालाब ले आथे धोवाए मजाए, ओकर बाद आँखी कान दिखे नहीं, जेन पाथे तेन बोसे लागथे कोटना म। त अइसने पूरा बरतिया झूम गे, सब खाना पीना म टूट गे, कोई डोसा म, त कोई चाउमीन म, कोई आउमीन म, त कोई फाउमीन म। अरे, देसी हमार साग भाजी तो नता गे गा, न गुरबरी रहिस, न तोर अपन देहरौरी रहिस, न अरे कुछुच नहीं गा, न खुरमी, ठेठरी, न बोबरा, न चीला, न वो सुखड़ी कोई साग भाजी, न सुस्का भाजी, अरे भाई के न पांच ठो, पांच रतन दार, अइसना कुछ, न हमार सुगंधित, हाँ, त भात वात कतका चाउर बढ़िया बढ़िया होवय हमार इहाँ, बरी रहय, बुंदेला रहय, अउ कढ़ी रहय। कहाँ गए सब? कढ़ी मढ़ी के जमाना खतम होगे, चीला के जगह म डोसा आगे, अउ चाउमीन फाउमीन आगे, अउ अलग एक कई प्रकार के। अब देखेन दादा, अब हमू कहेन गा, हमरो भूख हर लगत रहिसे, पोट पोट करत रहिसे पेट ह। त दू झन संगी मोरे उमर के थोकन ओइसने सियान टाइप हो गए रहिन, तेन गए, खोजत खोजत गए कि फुलका रोटी, तावा रोटी कति मिलही। त वो कहिस, वो तंदूरी रोटी हावय गा। मैं कहेंव, अइसे तावा रोटी थोड़े हे बाबू। त कहिस, हावय। अब गएन, त तावा रोटी कति आदमी झपा गे। अब खड़े रहेन गा, अब वो कोरबा ठोकुर देखत अइसे थारी ला दे देवा गा, अइसे भाव कहत नहीं रहेन मुँह से, अइसे थारी ल धरे, अइसे करे खड़े हमू मन। अब वो तो रोटी परे, टपाक ले कोई बीन लेवय, एकदम कौआ बरोबर, गिधवा बरोबर झपट लेवय। बहुत टाइम के बाद वो रोटी बनइया के दया आ गे हमार ऊपर, त एक ठो रोटी ला सीधा मोर प्लेट म डाल दिहिस। अब खुश हो गेंव गा महूँ गा। त मैं कहथंव, चल संगी, दुनों आधा आधा खा लेथन। त ओतका म दू ठो अउ रोटी डाल दिहिस। अब रोटी खाए बर देखेन गा, कुछ साग भाजी बने बुनाए हों कहिके, ओहो, बस वही तेलहा मिर्चा मसाला वाला। त दार ला खोजत खोजत गएन, राहेर दार ला एक कटोरी म लेहेन अउ खात हन, त देखत हन कि रोटी त खात कुचरा गा। तब बोले, अब भाई, अब का करबे खाए? अब ओकर बाद आ गेन हमू मन गा, देखेन ओती दही, पकौड़ा, चाट वाट, जानो जिनिस गा, बड़ सुंदर, है ना? अब सोचेन, चल दू ठो रोटी खा लेन संगवारी, चाय काफी पी लेथन, ओकर बाद ना हमू मन मुँह ला, चोंच ला रंगा लेबो, वो मीठा पान हावय ओती लगे। अब हमन गेन का चोंच के रंगाए बर, तो देखत हन तो पान मन लगे भीड़। अरे वो भारी महंगा पान गा, लेकिन सौंफ के पत्ता, सुपारी के मसा, कुछुच नहीं, पान का लपेट के अइसे एक ठो रंग कर दिस लाल लाल। अउ लगे भीड़ रहे। अब हमन देखत हन गा खड़े खड़े बोक बाय के खाली हो जातिस, या हमू कति दे देतिस। अब पान वाला बाबू रहे तेन, अरे बस अइसे वो बस लपेटा गुरमेटा, अब अइसे करके मढ़ा जाए, फेंक देत रहिसे। हाँ, इज्जत कुछ थोड़े गा, हैं? अब आगे देखेन एती बर बिहाव, बरमाला होत रहिस, त दुनों के जयमाला तो देखे नहीं, बस एक्शन वीडियो। अब फोटोग्राफर, अरे 11-12 झन फोटोग्राफर का, 10 झन दादा, वो तो कुछ दिखते नहीं रहिसे, वही मन गोल घेर रहिसे, बड़े बड़े छतरी, बड़े बड़े लाइट, अउ जैसे, हाँ, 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 अब रुक रे, रुक रे, हाँ, अइसने हम फोटो हो, अइसने हम वीडियो बनी, हाँ, थोड़ा ऐसे कर, हाँ, थोड़ा वैसे कर, हाँ, थोड़ा, अरे डायरेक्टर वही मन का, फोटोग्राफर, निर्देशक वही मन। अब ई मन के वीडियोग्राफी होवय, फोटोग्राफी। अब हमन अइसे देखन गा, उचक उचक के कोनो कति ले दिख जाय, वो दुल्हन के मुँह, दूल्हा के मुँह, कइसना हे, का हे, रस्म रिवाज तो गए खतम, सब गदही के म गए। न मड़वा, न तेल, न हरदिहाई, न चुलमाटी, न देवता मन ल मनाए पथाए के काम, न गुर बरी, अरे कुछुच नहीं बाँच गए गा, सब टेंट म बदल गे। अउ लोकाचार, लोका व्यवहार औपचारिक हो गे। थोकन अइसे हरदी के मार दिहिस, अइसे अइसे, अइसे अइसे हो गे। तेल चढ़ा दिहिस, अइसे थोकन तेल ल डार दिहिस। अउ नवा नवा कपड़ा का, महंगा महंगा का, 40,000, 50,000, 60,000 के एक ठो कपड़ा, एक ठो जयमाला भर बर। फिर हरदिहाई बर 10,000 के अलग कपड़ा, फिर तेल चढ़थे तेकर बर अलग, अउ सब्बे वीडियो शूटिंग, फोटोग्राफर, फोटो वाला बस झूमे रथे, झूमे रथे। सुवासिन सुवासा तक ल तो ते थोकन हट तो, थोकन तोर मेकअप ठीक नहीं हे, ते थोकन अच्छा से नहीं पहिने हस, कोई अच्छा सुवासिन हे का, कोई अच्छा सुवासा हे का, अप टू डेट, काहे कि वीडियो खराब आ जाएगा, अरे फोटो बेकार हो जाए, अतका बढ़िया सीडी बनने वाला है। हाँ, अरे दादा, देखव गा, अकबकाए हमन गा, ओहो, नवा नवा छोकरा मन फोटोग्राफी करय, ओकर पिछवाड़ा ल हमन देखन, कोई के बोचकत हे, कोई के ओचकत हे, कोई के बाल कटिंग देखते तो दादा कहाँ के आ गए गाय गरुआ बरोबर, हैं, हिप्पी कटिंग, सिप्पी कटिंग, का का विधि। अब हो गइस गा, बरमाला हो गइस, मैं तो थक के वही एमा थोड़कन सोफा लगे रहे, तेने म अइसे थोड़कन ढरक ले रहिसे, कगरिया ले। अब हो गे गा, अब खाना पीना के तक कोई पुछारी नहीं। अब जब तक समधी बलाव होतिस, बरतिया रफू चक्कर। आया रुका तो झकास पार्टी से मतलब हे। विदेशी व्यंजन अउ देसी मारिच, विदेशी खाना, अब झकास पार्टी करिस। अब दूल्हा दुल्हिन के बिहाव होय कि मत होय, वो गोसैया जाने, वो घर वाले मन जाने, उनके बिहाव करी कि नहीं करी। बराती मन तो रफू चक्कर, एती गाना बजो, ये गाना गाते हो, सुनैया कोनो नहीं। ओकर बाद त जइसे का 2 बजे रात, त खाना वाले मन सबका समेटे लागिस, एक ठो बर्तन नहीं बाचिस, प्यास मर जाथे तइसना स्थिति होगे। अउ लाखों रुपया के खर्चा, हाँ, लाखों भाई। अब बिहाव देखेन गा संगी, अब देखन बिहाव ला, कुर्सी में बइठे बइठे उचक के देखन, ओती देखन, ओती देखन, बिहावे ना दिखे, सब कति फोटोग्राफी मन दिखे। अब हमू मन कम उपद्रव नहीं। अब महूँ 10 झन संगी बबोर ले हे, हर इंजीनियर संगी रहे, पढ़े लिखे संगी, कोनो डॉक्टर संगी, त कोनो पत्रकार रहे, ओमा कोनो अस्पताल के काम करइया, कोनो पढ़इया लइका, कोनो कॉलेज के, अरे दू चार झन अइसे घराती वाला म के अब हमू मन ला मिल गे गा, कुछ हुड़दंगी थोड़ा रथे ना, कुछ नौकरी वाला, बैंक वाला, अइसे वो मही भर तो एक झन गरीब आदमी रहे होगा, किसान मही भर तो रहे एक झन, थोड़ बहुत, है ना। लेकिन महूँ हर भाई थोड़कन ए विषय म भारी खोजबीन करे हौं कि हरदी काहे लगाना चाहिए बिहाव होथे त, हमर हार्मोन्स म का फरक आथे, हमर मानसिकता म का फरक आथे, हमर लाइफ के चेंजेस कइसे होथे, हमर ऊर्जा कइसे मतलब तैयार हो जाथे परिवार के लिए। ये बड़ बात हे। तेल अरसी के नहीं, सरसों के नहीं, हैं, तिली के तेल माथा म डालबे, तो ये जेन कपाल म कौन सी क्रिया होथे, ये कपालिक जब जाके ठंडकता पहुंचाथे, जब तिली के तेल असर करथे आयुर्वेद, तो वो हमर मस्तिष्क ला एक परिवार के लिए एक हमका सियान बनाथे, एक समझदार बना देथे, एक सहन शक्ति भी ला देथे, अउ बहुत सारा ज्ञान आ जाथे गा, अउ पुरुषत्व भी जाग जाथे। महिला हे तो महिला के पुरुषत्व जाग गे, मतलब अंदर से हम पूरी डेवलप हो जाथन, हमर कोष कोशिकाएं ओकर लिए एग्री हो जाथे। अउ देवता मन का मनाना पथाना मतलब निमंत्रण देना, तो देव शक्तियाँ फिर मंत्र के बड़ा विधान रहे कि पानी ग्रहण के का मतलब होथे, कि पानी ही म ये रंग काहे होथे, भाई छ काहे डारथे, फिर वो मंत्र काहे बोलथे, फिर यज्ञ होना चाहिए, फिर यज्ञ के चारों तरफ फेरा लगथे, फिर दोनों झन जब संगी साथी बनत हे तो ओकर जेन वचन रहे जाथे, वो वचन के भी सफा सफा बात होना चाहिए। कतका विज्ञान, कतका जबरदस्त विज्ञान, आयुर्वेद भरे पड़े, साइंस भरे पड़े, गणित भरे पड़े, भौतिक शास्त्र भरे पड़े, लेकिन सब गए मटिया मेट कर दिस आज के नया एज के फैशन। हाँ, यस, दाई ददा मजबूर हे, का करे लइका के चक्कर में। हाँ, कोई ना कुछ समझे नहीं है, बस बिहाव नहीं करथे, नौटंकी करथे, टाटा बाय बाय या फाय फाय होथे, तो का करबे गा? अरे, अतका लाखों रुपया खर्च करथे, दहेज पाथे, दुल्हन जाथे, लइका वो खुश गा, अतका कन दहेज आए, अतका सुंदर नोनी पाए, अउ लड़की वाला खुश गा, अरे लड़का कमाऊ पाए, चाहे जइसना भी रहे गा, वो चाहे कुछु रहे, चाहे ओकर गुण चाल कुछु पर रहे, अरे नौकरी करथे गा, वो का गा, बस एक ठो नौकरी दिखी त बस मोहा गे गा। ये जमाना आ गए है संगी, नया एज के नया दौर है भैया। अब हम तो पुराना वाला हो गए, जुन्ना हो गए, कटमटहा हो गए, लेकिन वो विज्ञान ला जेन बाबू समझ जाए, जेन नोनी समझ जाए, वो साइंस का जेन समझ जाए, जेन पूरा जुन्ना समाज में जेन होत रहिस हे, काहे चुलमाटी खने, वो मिट्टी का तालाब से काहे लाए जात रहिस, काहे सम्मानपूर्वक वो मिट्टी के लेके घर में आवे, काहे एक डूमर के पेड़ में का काट के ही वो मंगरोहन बनावे, काहे ओकर पिड़ुआ में हमन बैठत रहे, काहे हमर अतका बार, पांच बार, सात बार पूरा शरीर में हरदी का पूरा नहवा दे, तेल लगा दे, पूरा नहवा दे, अउ 2 दिन तक के नहाने मना रहे गा। तीसरा दिन फिर वो हरदिहाई के बाद नहावे, फिर चिकट मायन होवे, सब सम्मानपूर्वक सब हंसी खुशी होवे। पारा मोहल्ला म पांच घर जावे, बिनौरी घूमे, बताए बर के भाई तुमन ए देखा, अब मैं बिहाव करिहौं कि ना करौं, पूछे सलाह ले जाए, तो हाँ, जिंदगी में बिहाव के का बात होथे, कैसे होथे, घर कैसे चलथे, परिवार का ए, जात कुजात सब घर जाए गा, अपने जात भर में नहीं रहत रहिसे, वो पांच घर जाए, मतलब पांच अलग-अलग जाति घर जाए, वहाँ सबके आशीर्वाद लेवय, बड़े बुजुर्ग के आशीर्वाद लेवय, सब जात के आदमी आके ओका आशीर्वाद देवय, अपन अपन घर ले हल्दी लावय, ओका मिला के वो लइका के देह हाथ में चुपय। घिनात नहीं रहिसे, टोना टोटका नहीं होत रहिसे। वो जमाना में टोना टोटका के जमाना रहिसे गा, तब बोले टोना टोटका नहीं करत रहिसे। अउ गरीब अमीर सब घर के आवय, ओनहाय आवय, अउ ओका वो होय गा, चिकट मायन होय गा। मायन मतलब का? मान्यता। का मान्यता? कि सब समाज में जैसे जुल मिल के रहना है, तेकर संदेश देवय, सबके आशीर्वाद लेवय, ये सब तो गय, नंदा गे, सब गय। अउ गुड़ ह गय, गोबर म गय, गुड़ तो रही नहीं कि गोबरे गोबर बांच गे, का करबे? ओमा गलती हमरे सियान मन के हे गा, हम कोई बताइन नहीं। ठीक से बिहाव के बारे में बताइन नहीं, रीति रिवाज के बारे में बताइन नहीं, एकर बारे में बताइन नहीं, सीधा बस खान पान झकास पार्टी कइसे करबो, कोन मंगल भवन में होवय, कोन धुमाल पार्टी लगही, कै लाख वाला बाजा लगही, कै लाख वाला वो किचन में खाना पकवई रहबो, का का के वैरायटी खाना रही, कै प्रकार के खाना रही, 56 भोग के नहीं, आजकल तो 156 भोग से ज्यादा बनत हे गा, 250-300 प्रकार के खाना बनथे। अभी मैं गए रहेंव ना, 500 प्रकार के खाना बने रहिस हे। हाँ, अरे, ओतका कन आदमी नहीं रहिस हे, जतका कन ओमा खाना के वैरायटी रहिस हे। आदमी कम पर गइस, काला काला चीखय, काला काला खाय। आदमी आँखी देखी भुला गइस, नाव नहीं पता चलत हे, कोन का कथे, कोन का कथे, कोन कोफ्ता हे, कोन सोफ्ता हे, कोन फोफ्ता हे। अरे, लिख दिस नाव, हो गे काम। हमार ध्यान हे मरे के संगी, हमार पीढ़ी मन, नवा पीढ़ी मन ला ये बात ला नहीं समझाए, बड़ भारी गलती हो गे संगी, हमार पीढ़ी के सियान मन के। अब हमार पीढ़ी के जिम्मेदारी हे कि नवा लइका मन ला ये बात ला समझाए, वो विज्ञान का समझाए, वो मैथमेटिक्स ला समझाए, वो सोशियोलॉजी ला समझाए, वो विज्ञान ला समझाए। जब एक बार लइका के समझ में आ जाए ना, तो नवा लइका हमार बुढ़वा मन ले ज्यादा पालन करही गा। काहे? अरे, वो सिस्टम का पता तो होय भला, एकर ऊर्जा सिद्धांत का हे, एकर क्वांटम सिद्धांत का हे, एकर एनर्जी सिद्धांत का हे, एकर सातों चक्र में का प्रभाव पड़थे, हमार मणिपुर क्षेत्र में का प्रभाव पड़थे, हमार अनाहत क्षेत्र में का प्रभाव पड़थे, हमार मस्तिष्क से कैसे बनथे, हमार सोशल जानकारी कैसे बढ़थे, हमका कैसे सामाजिक रूप से ये परिणय सूत्र में बांधे जाथे। अरे, परिणय सूत्र के मतलब का हे? हाय हेलो हो जाथे गा। हाय, अरे, आजकल तो भाई लिख दिस मंगल परिणय, उहाँ कहाँ न मंगल न परिणय, उहाँ तो टाटा बाय बाय फाय फाय होत रथे। तब हमरे पीढ़ी के सब संगवारी मन के बड़ गलती हे संगी, हम ही मन कोनो नहीं बताए। आज ये देखे ल मिलत हे कि गोबर के स्थान ह बाढ़ गए अउ गुड़ ह नंदा गए, निमगा फैशन ह बाढ़ गे, ओकर गुणवत्ता ह खतम हो गे, पूरा फोटोग्राफी बाढ़ गे, अउ ओकर जेन मंत्र शक्ति रहिस हे, वह मंत्र विज्ञान चलय, वह पवित्रता चलय, यज्ञ चलय, अध्यात्म चलय, देव आवाहन होय, साक्षी बने देवतागण, एक एक घर पूरा आनंद उत्सव होय, उल्लास होय। अब वो गए, बस सबके पिछवाड़ा का देखत रहो दादा, बस अब कुछ तो दिखे नहीं, फैशन देखत रहो। अब रात भर जागे, सुबह होइस, धर ठेंगा, उठ ठेंगा, अपन काम खतम। हाँ, चल ते चल भाई, राम राम। फिर देखत हन, कतका कीमती मोका साड़ी देहे हे, कै पैसा वाला देहे हे, कतको अच्छा देथे, तभो नी नास देथे, ने देखा दे, इसने तो लिहित दिहिस गा। कतका महंगा कमीज पैंट देहे हे, वो देखथन त नी नास देथन। अरे धन्यवाद तो देहे ल जानबे नहीं करी। मन के भीतर में है ही नहीं है धन्यवाद के भाव, सुख के भाव, शुभ के भाव, हैं, एक दूसर का हंसी खुशी के भाव। उहू कथे, हाँ भाई, खूब खवाए पियाए, अब जावा, अब वो वाला भावे नहीं है, नहीं गा, रुक जा गा, ये काम बुता ला कोन करही, मड़वा कोन उजारही, अतका कन थके थुकाए हन, नोनी ह घर ग हे, तो हमरो कोई दुख म संगी रह जावा गा, धुकुर धुकुर लगही गा, कैसे कैसे लगही गा, तो चार दिन, चार दिन रुक जावा पहुना मन गा, मिल बांट के खा लेबो घर में, जेन गरीब गुजरे चलही तेन गा। अब ऐसे तो बातें नहीं है, सब होटल छाप हो गए दादा, सब प्लेट्स वाला हो गए, सब बफेलो सिस्टम वाला हो गए हैं, तो जिंदगी भी बफेलो सिस्टम होए लागिस। तो संगी संगवारी होवा, तुहार नजर में कहूँ आज के बढ़िया वाला कहूँ बिहाव दिखही, जहाँ परिणय सूत्र बंधही, जहाँ मंगल परिणय होहय, जहाँ गरुड़ ध्वज के होहय, जहाँ पुंडरीकाक्षी वाला बात होहय, जहाँ तनोहरी वाला बात होहय, जहाँ प्रथम निमंत्रण गणेश जी का मिलही, जहाँ विष्णु जी के आशीष मिलत देखिहा, जहाँ एक वृंदावन जैसे माहौल देखिहा, जहाँ हंसी खुशी देखिहा, जहाँ खाना में गबोसन नहीं, पार्टी में झकास नहीं, विदेशी भोजन में देसी ठर्रा नहीं, ये अपनापन, अपन मिलजुल के जहाँ सब कुछ हे मंगल, मंगल भाव से, मंगल भवन में सुमंगल आशीर्वाद के साथ बिहाव होत देखिहा संगी, तो महू ल बताहा गा, कतको दुरिहा होहय, मैं अपन खर्चा में आ जाहूँ संगी, मैं बड़ तरसत हूँ गा, 40 बरस ले सोचत हूँ अइसना बिहाव देखे ला। अउ अरे का करबे, का करबे, अइसे जमाना आगे कथे, पर जमाना आवय नहीं संगी, हमार गलती होथे कि हम नवा पीढ़ी ला ओकर ज्ञान विज्ञान से परिचित नहीं कराई, ओकर सुंदरता से परिचित नहीं कराई, ओकर शानदार चीज से परिचित नहीं कराई, ओकर प्राण से परिचित नहीं कराई। सब ठेंगा चाली और बस हो जाथे, बस नेंग वे, सब नेंगे, नेंगे, नेंग जोकी, नेंग जोकी, नेंग जोक में सब के सब नेंगिया जाथे संगी। ए, ऐसे कर देगा, ऐसे कर देगा, ऐसे कर देगा, नेंग तो वेगा, नेंग। अब महाराजो हो मोला बताइस, मैं महाराज ला पूछ पारेंव, बड़ जल्दी बिहाव के सब मंत्र पढ़ डारे महाराज। टाइम कहे रहिस मोला, 4 बजे तक बिहाव निपटा देबे, चाहे बिहाव में कतको टाइम बैठे। अब बैठिस गा एदे 3 बजे, अब पढ़ दे हे, मोला तो पहली हमर दक्षिणा तय हे, अतका रुपया मिलना हे। अब पढ़ दे हे 1-1.5 घंटा में बिहाव ला, का हे, अटरम सटरम लटरम फटरम करना हे, तो न कोई के मंत्र सुने के फुर्सत हे, न कोई ले यज्ञ में भाग ले के फुर्सत हे, न कोई ले अगर भाव सुने के मतलब हे, न कोई ओकर प्राण का ग्रहण करे के मतलब हे, न कोई ओकर एमर हे। बस वो जूता चुरात हे, वो सारी सारा हे, वो हंसी मगबज हे, ही ही भक भक हे, एका देख, ओका देख, ओला ऐसे कर, ओला ऐसे कर। अब वीडियो वाले मन झपरत रथे गा, महाराज ओला कथे, "तो किनारे हो जा, मोला फोटो च लेहे दे।" एकदम ऐसे दता देथे ओकर मुंह आँखी म, वो उहू मन लजाए लागथे। अब बस ओकर बाद देखत रहिगे अपन सीडी ला जीवन में जब कभी होय त पता नहीं कतका टिकाऊ खटाऊ रही, है ना? तो संगी संगवारी हो, ये जिन बिहाव में विकृति आ गए हे, नवा बात तक कोई बुरा नहीं है और जुन्ना बात भी बुरा नहीं है। यदि कॉकटेल ही बनाना है, दोनों का मिश्रण ही करना है, तो जुन्ना पक्ष के सुंदरता ला ले ले और नवा पक्ष के सुविधा ला ले ले संगी। तो जुन्ना पक्ष के सुंदरता के जब लेबे, तो तोर ओमा गरिमा रही, ओमा तोर विज्ञान है, ओमा तोर भलाई है, और नवा पक्ष के सुख सुविधा का ले ले रे भाई, है ना? और अपन हैसियत, अपन विचार, अपन घर दुआरी में जतका म तनाव झनाव मत पड़े, ओकरे हिसाब से बिहाव के रचना कर लेगा। और जब भेजत हस कार्ड म भैया, प्रथम निमंत्रण गणेश ला, और तो कम से कम ये बात ले ध्यान तो रख, उल भगवानों मन का औपचारिक मत कर संगी संगवारी। ये दोनों जीवन के हमार भारत देश मा और हमार छत्तीसगढ़ मा एला ना ऐसे नहीं मानेगा कि आज बिहाव होइस, कल तलाक होगे, आज हमार नहीं बनिस, कल अनबन होगे, तो छूटा छाटी होगे। नहीं, नहीं, आज हमार एक दूसर के आंख मटक्कल होगे, तो हम दोनों झन जुड़ गए, अब भाई के हम अलग अलग हो गए। ऐसना नहीं होवय संगी, हमार छत्तीसगढ़ मा, हमार भारत देश मा एला एक पवित्र बंधन मनाए गए, पवित्र रिश्ता बाने गए, एक समाज नया बनथे, एक नया उद्भव होथे, दो डीएनए मिलथे, दो अलग अलग जनरेशन मिलथे, दो अलग अलग परिवार के गुणसूत्र मिलथे, दो अलग अलग विचारधारा मिलथे, फिर एक नया विचारधारा, एक नया युग के सूत्रपात होथे संगी, एक नया जन्म आथे, एक नया जीव उत्पन्न होथे, एक नया संस्कार बनथे, एक नया सभ्यता बनथे। एला अइसने हंसी मजाक म, ठिठोली म मत उड़ा दे करा संगी संगवारी हो। तो तुहू मन बिहाव देखा, ए तुहरो बिहाव म वही झकास पार्टी अउ फोटोग्राफी के चक्कर म यदि उलझ गए होहा, तो जतका बचही संगी बचा लेहा। तो गुरु जी ह फेर एक आध दिन आय, यह कोई अतिशयोक्ति बात नहीं संगी, ये बड़ अपन ना, बड़ हमन पिरा गए गा, एकदम ये फैशन देख के ना बड़ दिल दुख गइस संगी संगवारी। तो आत्मचिंतन करे, 6 दिन तक आत्मचिंतन करे, तब जाके सातवां दिन तुहार लंग गोठियाए के साहस करे हों। काहे एमा गलती मोरोच हे, महू ह नवा पीढ़ी ल कुछ नहीं बताए हों। अब मोर संग जतका मोर संगी हे, अब मोले अउ बुढ़वा संगी हे, उनकर सबके हमार गलती संगी संगवारी कि आजकल के बिहाव ह बिहाव कम, झकास पार्टी अउ फोटोग्राफी शूटिंग वाला हो गए हे। तो नवा संगी मन ए बात ला समझिया अउ अपन जिंदगी ला सुग्घर करे बर सुग्घर रास्ता अउ सुग्घर ज्ञान विज्ञान अउ सुग्घर आशीष के लेके चलिया। तब तक गुरुजी ला विदा, राम राम, जय जोहार।